अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। 2 बछर के सेवा पूर्ण कर ले हे 16,278 शिक्षाकर्मी मन के 1 नवंबर ले संविलियन बर आदेश करे गइस जारी। न्यूज़ 36 के खबर के एक बार फेर होइस असर। भटगांव म रोका छेका के तहत बंद करे गए गौ वंश मन बर नइ रहिस समुचित व्यवस्था। खबर दिखाए के बाद एसडीएम स्वयं पहुंच के करिस जांच, दिहिस दिशा निर्देश। प्रदेश म एक अउ नर दंतैल हाथी के होइस मौत। जशपुर के तपकरा क्षेत्र म करंट के चपेट म आए ले हाथी के गइस जान। करंट लगइया दंपत्ति ल पुलिस करिस गिरफ्तार। 2.5 बछर सीएम वाले अटकल ल टीएस सिंहदेव बताइस मीडिया के उपज। कहिस, राजनीति म नइ होवय कोनो भी अनुबंध, हाईकमान के निर्देश होथे मुख्य। रायगढ़ म 4 महीना ले बंद स्कूल अउ पढ़ाई ल लेके कलेक्टर दिहिस निर्देश। शिक्षक अउ प्राचार्य छात्र मन के घर-घर जाके करही संपर्क, ऑनलाइन पढ़ाई के देना हे जानकारी। बायोएथेनॉल बनइया कंपनी मन बर सरकार उठाइस बड़का कदम। अनुबंध के बाद 6 महीना के भीतर उत्पादन करे म सरकार दिही 2 करोड़ के सब्सिडी। बिलासपुर के सीपत क्षेत्र म एके परिवार के पांच लोगन के टंगिया मार के कर दे गइस हत्या। हत्या ल अंजाम देहे के बाद हत्यारा खुद करिस आत्महत्या। कोरोना संक्रमण के बीच प्रवेश परीक्षा ल लेके आइस फैसला। ए बछर बीएड अउ डीएड के नइ होवय प्रवेश परीक्षा। एससीईआरटी प्रवेश ल लेके जारी करही दिशा निर्देश। लॉकडाउन म बैंक के संचालन ल लेके रायपुर म जारी करे गइस दिशा निर्देश। अब बैंक ल दोपहर 3 बजे तक खोले जाए के रही अनुमति। बिलासपुर म बरसों इंतजार के बाद बने तारबाहर रेलवे अंडरब्रिज बरसात के दिन म लोगन मन बर बन गे हे आफत। अंडरब्रिज के भीतर पानी भर जाए ले अवइया जवइया मन ल होवत हे भारी परेशानी। बड़े दुर्घटना होए के बने रहिथे डर। सरकार कति ले कोरोना ले जंग लड़इया कोरोना योद्धा मन ल दिए जाही सहायता राशि। अग्र लाइन म खड़े होके सैंपल इकट्ठा करइया अउ जांच करइया मन ल मिलही लाभ। कलेक्टर मन ल सौंपे गए हे प्रभार। गुरुवार के एक ही दिन म कबीरधाम जिला म मिलिस 33 कोरोना पॉजिटिव। पंडरिया के एक सैलून संचालक के संपर्क म आए 32 लोगन निकलिस संक्रमित। पंडरिया समेत पूरा जिला म मचिस हड़कंप। कबीरधाम म भी लॉकडाउन लगाए के कलेक्टर दिहिस निर्देश। प्रसिद्ध दंतेश्वरी मंदिर के पट 700 साल बाद होइस सील। मंदिर परिसर भीतर रहइया व्यक्ति के कोरोना संक्रमित पाए जाए के बाद मंदिर परिसर ल 700 साल बाद इतिहास म पहली बार 14 दिन बर करे गइस बंद। लॉकडाउन म जन्मदिन मनाए बर सकलाए चार युवती अउ पांच युवक गिरफ्तार। पुलिस ह धारा 151 के तहत मामला करिस दर्ज। सिमगा म बिना मास्क के घूमत लोगन ऊपर करे गइस कार्रवाई, वसूले गइस जुर्माना। जशपुर जिला के फरसाबहार अंतर्गत ग्राम पंचायत गंझियाडीह जगदम्बा मंदिर म हरियाली तीज धूमधाम ले मनाए गइस। हालांकि कोरोना महामारी ल देखत सोशल डिस्टेंसिंग अउ मास्क के पूरा ध्यान दे गइस। एमा जम्मो प्रदेशवासी मन ल आचार्य मनीष कृष्ण शास्त्री हरियाली तीज के बारे म बताइस। रतनपुर पुलिस ह अब अवैध शराब के ऊपर अभियान छेड़ दिए हे, जेकर चलते एक ही दिन म कुल 376 लीटर अवैध शराब जब्त करे गइस, जेमा एक सफेद रंग के महिंद्रा गाड़ी ला महामाया चौक म घेराबंदी करके पकड़े गइस। ये गाड़ी म कुल 29 पेटी गोवा विस्की शराब बरामद करे गए हे। साथ ही रतनपुर के नजदीक ग्राम जाली के संवरापारा म दीपक नेताम के घर ले 105 लीटर मउहा शराब जब्त करे गइस। अउ तीसरा मामला मोहतराई के सुखनंदन साहू इहां ले 10 लीटर अवैध महुआ शराब ले भरे हुए एक जरेकिन ल जब्त करे गइस। ये जम्मो जब्त करे गए शराब के कीमत 1,85,500 रुपया आंके गए हे। ये जम्मो कार्यवाही प्रशिक्षु डीएसपी ललिता मेहर के मार्गदर्शन म करे गए हे। पेंड्रा के नवगाही गांव म रोपा लगाए गए किसान मन ऊपर गिरिस गाज, चपेट म आए ले नौ लोगन होइस घायल। दंतेवाड़ा के किरंदुल क्षेत्र म सुरक्षा जवान मन ल सर्चिंग के दौरान 1 लाख के इनामी नक्सली ल पकड़े म मिलिस सफलता। गिरफ्तार नक्सली मलंगीर एरिया कमेटी म पीरनार कमेटी के अध्यक्ष रहिस। जनपद पंचायत करतला जनपद म कार्य म लापरवाही बरतइया 10 डाटा एंट्री ऑपरेटर मन ल बिना बताए काम म अनुपस्थित रहे म करतला सीईओ ह कारण बताओ नोटिस थमा दिस। बता दन के 18, 19 अउ 20 जुलाई के बिना डाटा एंट्री ऑपरेटर मुख्यालय ले नदारद रहिन अउ मोबाइल ल भी बंद रखे रहिन, जेकर वजह ले कई ठो कामकाज ह प्रभावित होइस। लापरवाही बरतइया डाटा एंट्री ऑपरेटर मन बर करतला जनपद के सीईओ सीएल धृतलहरे ह सख्ती बरतत हुए कारण बताओ नोटिस जारी करके 3 दिन के भीतर जवाब प्रस्तुत करे बर कहिस। डाटा एंट्री ऑपरेटर म नितिन कौशिक, संतोष कंवर, राजेश कंवर, मिथिलेश राठिया, रतन लाल कैवर्त, रामसिंह कंवर, कुमारी ममता कंवर, सिमोन कुजूर, राजेश कंवर, भुवन दास मानिकपुरी ला नोटिस करे गइस जारी। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज़।